सो गाइस, जीजू ने बनाई है चाय मम्मी के लिए। देखो। एक मिनट में बना दी। कति एक नंबर की। लेकिन 1 मिनट में कैसे बना दी? वो जमा 1 मिनट बाद, जमा लाइट वेट मीठा। ना, 1 मिनट में बना दी ना। जमा। कोई फ्रॉड तो नहीं है ना? बढ़िया चाय है ना कति? तो प्यार से बनाई है ना, दिल से। जमा लिया, एक लाडू भी लिया। बना, एक ही दे दिए। छालनी ढक दे। एक ही दे दिए बस, छालनी ढक दे। सो गाइस, खुद की मेहनत के वो लड्डू भी खा रही है मम्मी। ये कौन सा स्टाइल है खाने का? ये कौन सा स्टाइल था खाने का? हैं? इस स्टाइल को क्या नाम दे? तू भी खा के देख, न्यू कहेगी माँ बड़े बढ़िया बनाए। ओ, खाया मैंने, अच्छे हैं। बढ़िया लाइट मीठे। चूल्हे पे बनाए, पायल ने खोआ काढ़्या। Yes, yes. है नी सुनील? थारा तो बस नहीं चलता, नहीं था, हम तो चूल्हे पर चाउमीन भी बना दो। पर चूल्हे की बढ़िया है सब चीज। चूल्हे की रोटी, हरा साग, बढ़िया। हाँ, सही है, इसे सही है। चून कम गेरा। जमा बढ़िया देख। पायल भी हैरान होगी, 1 मिनट में कैसे है पायल? और हैरान होगी, 1 मिनट में कैसे चाय? अनएक्सपेक्टेड है। तू खा ले तो लाडू चा ले ले थोड़ी। ला, असली में बढ़िया बना रखा, चार परसा उतर जाएगा, पी ले। सो गाइस, पहले कार्तिक ने पायल के सर में तेल लगाया, अब पायल लड़ने के बाद इनके मुंह मिला नहीं रही। और असली में मिला अपने भाई, वो कार्तिक नु का नु, इनके कुंबे में कड़ी मिलता ना माँ का ना बाबू का। ना, सेम बिल्कुल। वो लंबे मुंह के, ये गोल मुंह का, न्यारा या लगता है अटका। ना इसकी बेबे को भी निकड़ी था, ना भूरा लेना देना मिल गया। Guys, after so many fights, मैं तो पायल की they are doing oil chumping. Same है ना मम्मी? डिट्टो कॉपी हूँ पायल की कदी। बस एकदम छोड़कर। मेरी आंखें मोटी हैं और इनकी मिची मिची। Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel. कैसे हो आप सब? I hope आप सब बहुत अच्छे होंगे। सो यार, आज मैं बहुत अच्छा फील कर रही हूँ। आज मैं नहाई हूँ, ब्रश किया अभी, तो अभी खाऊंगी खाना। और जितने भी मेरे कपड़े थे वो मैंने वॉशिंग मशीन में डाल दिए हैं, क्योंकि वो बहुत ज़्यादा मैले हो गए थे। तो अब मैंने ये टी शर्ट पहनी हुई है, क्योंकि यार मैं देहरादून से आई हूँ ना, तो मुझे वहाँ की ठंड और यहाँ की ठंड बिल्कुल, यहाँ की ठंड मुझे नॉर्मल लग रही है एज़ कम्पेयर टू वहाँ की ठंड, क्योंकि वहाँ गर्मियों में भी ठंड होती है, क्योंकि वहाँ पेड़, बारिश ऐसे होता रहता है ना। सो I hope आप लोगों को कल का प्रैंक बहुत ही मज़ेदार लगा होगा, और प्रैंक के चक्कर में बहुत खतरनाक लड़ाई हो गई थी, पर चलो ठीक है, कोई नहीं, इन्होंने एक दूसरे को कन्विंस कर लिया था और फिर सब सही हो गया था, सॉर्ट आउट हो गया था, मतलब I mean to से। तो ये हमारी लाइफ का फर्स्ट प्रैंक था और इतना डिजास्टर था ना, बस क्या ही बताऊँ, इतना डिजास्टर था कि मैं आगे आप लोगों को दिखा ही नहीं सकती थी। तो मैंने जितना दिखाना था आप लोगों को दिखा दिया। तो यार, प्रैंक व्रैंक तो बहुत डेंजरस चीज़ है हमारे घर में, इसीलिए मैं नहीं करती प्रैंक व्रैंक। बाकी चलो कोई नहीं, अब देखते हैं मम्मी ने क्या बना रखा खाने में। क्यों? क्यों, कैसा? गाइस, तड़कै का मेरा दिमाग खराब करण लग रही। नू कह, छोरी 22 साल की उम्र में ब्याह कर ला, तू भी 23-24 की होगी, तू भी ब्याह कर ले। बताइए, कोई मतलब है यू? ये पायल का तो ब्याह कर कटी, कम तै कम इन्हें मेरे तो 2-3 साल तो देने चाहिए। इसका ब्याह इसके आगे। हाँ। तेरे आगे। तड़कै की पीछे लग रही सुबह की, ब्याह कर ले, कर रख्या है, करेगी, के सीन है तेरा, बता। बता, मैं किस तै करूंगी? काले चोर तै? दिल में प्यार की भावना भी होनी चाहिए किसी के प्रति। फिर कद ले आओगे तुम वो भावना? हाँ, तेरी बड़ी बेटी ने ल्याके के झंडे गाड़ दिए, के कर दिया? आईपीएस ऑफिसर बन गई के ब्याह करके ना? करके दिया, नू बता दे। लड़ाई झगड़े होए, सब कुछ सुख शांति तो होया? और के होया? सारा खराब होया। फिर ब्याह करके के होया? उल्टा नुकसान नहीं होया? सारे एक सार थोड़ी है। सारे एक सारे हैं आजकल, दुनिया इसी हो रही बहरूपिया, किसी का कुछ नहीं बेरा। ऊपर के कुछ है, नीचे तो कुछ है और भीतर के कुछ है। किसी पे विश्वास करना इतना आसान थोड़ी है। मेरी जिंदगी है, कोई हलवा थोड़ी है भाई, ब्याह कर ले। तू तो क्या 100 साल तक जीवा है। और 100 साल तक। तड़कै का दिमाग खराब करेगा, तड़कै का। वो आँख खुली नी, ब्याह कर ले, 22-23 साल की छोरी कर ले ब्याह। एक नू बता। हाँ। रोटी खाओगे परोठा? अरे इतने मोटे मोटे टिक्कड़ क्यों पोवा है? मूली घाल राखी। काल भी इतना मोटा मोटे पो रखे थे, इतना मोटे मोटे। घाल राखी, पतली है, लंबी है। मोटा मोटा। मेरे तो परोठे पो दे दो। देखिए, पतली सी होण लग गई। इन्हें तो नू कहना चाहिए मम्मी ने, भाई बेटी इतनी पढ़ लिख ली, नौकरी नौकरी की ट्राई कर ले, और जब तेरा जी करा तब बता दिए, टोह देंगे छोरा। और वैसे भी हमारी कास्ट में गाइस लड़के हैं ही नहीं, यू भी इतनी मुश्किल तै मिला है। जो कोई हो नी बाहर का, प्यार करता हो, सच्ची आत्मा का हो, आ जाओ, कर लियो काजल का ब्याह। ओ, मतलब कराना ब्याह है। ना, वो तुम करना चाहो। करना चाहो, मेरी भी तो कोई मर्जी होगी, जब मैं ही नहीं मेंटली प्रिपेयर ब्याह करने खातर। इसके तो पार्लर ढाल की थी, जै तो अपनी करना चाहे, तू तो सही है, सारी कास्टां में सही रहोगी तू तो, तू तो मार नहीं खावा जिंदगी में। और उस खातर आदमी भी तो होना चाहिए ढंग का, वो भी, और पढ़ा लिखा होना चाहिए, और दूसरी बात नौकरी वाला होना चाहिए। सुथरे भूंडे ने के चाटूंगी मैं, करूंगी के सुथरे भूंडे का? ठीक, अपना करती रहिए। करती। जो तेरा जी करा। 26-27 साल के बाद बोली है ना ब्याह ब्यू का। एक तेरी सो गाइस, हाल ही आ गई थोड़ा सा, टिंडी की नहीं गया बना। सो गाइस, ये मेरी चाय और ये मूली का परोठा सुबह का ब्रेकफास्ट है, और अभी मैं पानी पी के हटी हूँ थोड़ा जस्ट। सो चलो खाते हैं। सो गाइस, अभी मैं एल्बम की बात करी थी, इनकी शादी की एल्बम और वीडियो आ चुकी है, बस फोटो सिलेक्ट करनी है। ये देखेगा तू? देखो मेरे भाई का, मेरे भाई का। तू क्या अपने भाई का प्रमोशन करता हुआ? देखो मेरे भाई की कैप। ओ, ये भी तेरे भाई की है? हाँ। अरे इतनी आंखें में काजल क्यों लगा रखी है तने? सो गाइज, अभी मैं बात करी थी एल्बम और वीडियो से रिलेटेड, तो वीडियो तो आ गई है। तो उन्होंने बोला कि आप लोग फोटो सिलेक्ट कर लेना। उन्होंने 700-800 फोटो भेजी हैं, तो वो कह रहे थे कि एक शीट पे पाँच, छः या सात फोटोज आ जाती हैं। तो ये आपके ऊपर है कि आपको कितनी शीट्स बनवानी है। तो पर शीट 300 रुपये लगेंगे, तो उन्होंने उनको कुछ ऐसा बोला है। तो कह रहे हैं कि 16 तारीख को आएंगे, फिर आप फोटो सिलेक्ट कर लेना। तो मैं, मम्मी, कार्तिक, पायल चले जाएंगे अंकल के पास। ओ, क्या कर रही है तू? इसको मत छेड़, चोट लग जाएगी। उल्टा उल्टा काम मत कर। तो फिर अभी देखते हैं गाइज, आप लोग बताओ वैसे कौन सी शीट बनवानी चाहिए। उन्होंने काफ़ी सारी शीट्स बनवाई हैं, क्योंकि हमारा ये फर्स्ट टाइम, हमने कभी एल्बम एल्बम तो नहीं बनवाई है। बाकी यार मैं सोच रही थी एक बार पायल का और कार्तिक का एक फोटो शूट कर देती इनके आउटफिट में, क्योंकि लहंगे तो हमने खरीदे ही थे। बहुत सारे लोगों को लग रहा था रेंट पे लिए थे, नहीं, जो कार्तिक की शेरवानी थी वो 24,000 की थी। मतलब ये जो होती है, क्या बोलते हैं इसे, I don't know, पगड़ी और वो जो माला और वो जो दुपट्टा था वो 6,000 का था, वो भी हमने सुविधा से ही लिया था। तो मैं सोच रही थी कि कार्तिक का तो कुछ मेकअप नहीं करना है, इसका सारा आउटफिट रेडी है, तो मैं सोच रही थी कि पायल को एक बार पार्लर से रेडी करवा के इसका फोटोशूट कर दूँ मेरे वाले कैमरे में और अंकल को दे दूँ, फिर वो फोटोज़ निकल के एल्बम में अच्छे से छप जाएंगी। तो चलो देखते हैं क्या होता है। बाकी अभी पायल और कार्तिक मंदिर गए हुए थे। वो कह रहे हैं एल्बम 300 रुपये की एक शीट में छह फोटोज आऊंगी। अच्छा। फिर? वीडियो तो बन गई सारी ब्याह की। तो उनको था कि भाई सॉन्ग वॉन्ग लगा दिए उन्होंने। मतलब पूरी एडिटिंग कर दी उन्होंने, पेन ड्राइव दे देंगे मैं। तो उन्होंने कह रहा फोटोज एक शीट 300 रुपये तै स्टार्ट हो जा है। उसमें छह फोटो आवे। थाम देख लो, थामने कितनी फोटो सिलेक्ट करनी है और किसी एल्बम बनवानी है। फोटोज तो तन्ने पता मिनिमम में रहूंगी, ज्यादा रहूंगी भी नहीं। हाँ, तो वो और फिर वो कह रहा था कि भाई, फिर जितनी फोटोज आप आज उसके द्वारा फोटो टोटल फोटो 700 है। हाँ, तो उनको था मैं अंकल धोरै भेज दूंगा, ओड़ा जाकर दे दूंगा उनका, अपना देख लियो ओड़ा लैपटॉप में। जो पसंद आओगे वो बता दे, वो गेल गेल डिलीट करता रहूंगा जो नहीं चाहिए। फिर आज कर ले काम, कल करेगी? वो नु कहे कि भाई मैं आऊंगा, मैं 2 दिन बिजी हूँ ब्याह में। तो उसका कह दे आप आ जाओ और हम कर लेंगे यो काम, निपटा दा। तो मैंने बोला जुकर हमने 10,000 रुपये दे रखे, तो उन्होंने बोला जुकर मान लिया आपके 12,000 रुपये बने तो फिर आपने 2,000 रुपये और देने पड़ेंगे, मान लिया आपके 15,000 बने तो आपने 5,000 और देने पड़ेंगे। तो मैंने बोली ये जो 10,000 थे करके सिस्टम है इनका, 10,000 एडवांस दे रखे गाइस हमने। तो उन्होंने बोला कि भाई वो वीडियो एडिटिंग में भी आ गए और फोटोज में भी आ गए। ठीक है। तो फोटो क्लिक करने के, एडिटिंग के थे? मैं सब सारी चीजां के हैं, लेकिन इब नू है कि आप कितनी फोटो सिलेक्ट करेंगे, फिर वो उसका है। मान ले आप 10 फोटो सिलेक्ट कर ला, फिर तो you system है। लिमिटेड ही रखेंगे फोटोज वगैरह तो, जो भी। हाँ, और मैं बाकी नू सोची थी तेरा एक शूट करवा दूंगी। हाँ, वो शूट भी करेंगे, उसके खातिर पहले ड्राई क्लीन को देना पड़ेगा। इब्बे देंगे ड्राई क्लीन, फिर वो आवेगा अभी। तो दोनों ड्रेस ड्राई क्लीन खातिर देनी पड़ेगी। सो गाइस, मैं धो रही हूँ यहाँ पे अपने कपड़े और ये पानी बिल्कुल वाइट था, अब देखो कितना काला हो गया यार। मम्मी और कार्तिक गए हैं सब्जी लेने और सो कोलैबोरेशन की हमारी बात हो चुकी है। पानीपत में एक मेकअप स्टूडियो है उनसे, तो कह रहे थे इस हफ्ते में आप कभी भी करा लो, तो मैं इनका फोटो शूट कर दूंगी अच्छी सी जगह पे, क्योंकि इनका अच्छा फोटो शूट नहीं हुआ था, अंधेरे में हुआ था ना। अंधेरे में हुआ था। तो वो फोटोज़ मैं उनको दे दूंगी स्टूडियो वालों को, ताकि वो उसमें ऐड कर दे अच्छी अच्छी। तो कार्तिक की पगड़ी और चुन्नी वही है? वही है। तो चलो कोई नहीं। पगड़ी है। अच्छा, चुन्नी यही है। पगड़ी ममने ज्यादा रख दी थी, सुहाग की थी नी, ममने नू तो था नहीं, दिमाग में नहीं आई मतलब। और थारी जयमाला कित है? पता नहीं। उन्ना तो संभाल कर रखा करा, लोग फ्रेम करवा कर टांग अपने रूम में। बेटा, टॉफी शाम को आएगी। कभी टॉफी चाहिए, कभी चोको पाई चाहिए। मैंने उसको कह दिया, मतलब चोको पाई नहीं, आपको टॉफी मिलेगी। और यार, अभी मैं बहुत अच्छा फील कर रही हूँ, I am feeling better now. और बाकी we are raw personality. तूने व्लॉग देखा? के? व्लॉग देखा तूने? पता नहीं क्या डाल दिया, देखूंगी। सो गाइस, कल कार्तिक इस पे प्रैंक कर रहा था। हम प्रैंक कर रहे थे क्या मिलकर? छिपकली है यहाँ पे, छिपकली। क्यों तुझसे इग्नोर करेगा, तुझसे बात नहीं करेगा, और तू इतनी ज्यादा चिढ़गी, इतनी ज्यादा चिढ़गी भाई, बहुत ज्यादा। छिपकली है। बल्कि हम तो एक प्रैंक और सोचे थे करने की। मारोगे क्या मुझे? एक प्रैंक और सोचा था गाइस, बाकी चलो ठीक है, अब एक प्रैंक हम कार्तिक पे करेंगे, अब मैं और पायल मिलके, है नी? देखेंगे फिर उसका क्या रिएक्शन आओगा। तू लुक जी, मैं कह दूंगी वो तो बैठ गई। हाँ, जो करीब जा रहा है ना, वो हाँ, वो टोवेगा। फिर मैं कहूंगी कि वही, वो तो बैठ गई। और तू बोलेगी, मैं तो कमांदा कोनी, वो बनना सही होगा। हाँ, और तू ऊपर छात पर टंकी के पीछे छुप जाइए। तो तन्ने छुपानी पड़ूंगा ना, मैं चढ़ूंगी किधर? हाँ, या भी दिक्कत है गाइस। सो गाइस, आप लोग बताओ मुझे कब शादी करनी चाहिए? मेरा तो प्लान ये है कि 26, 27, 28 के बीच में मैं सोचूंगी। ऐसे भी शादी करके क्या ही उखाड़ लिया इन लोगों ने। पायल भी करी, शादी तो करनी पड़ती है, तो कोई नहीं, देख लेंगे। बाकी अभी हम हेयर को ग्रो करेंगे। अभी आप देखो लेंथ इतनी है ना, अरे शादी तो है तेरे मेरे की तरह, जो आप दोनों बाहण रहा करदी ना, और लड़ा करदी, खुश रहा करदी, लड़ा करदी, खुश रहा करदी, लड़ाई को जो लड़ाई, शादी भी नु है। एक बात कहना चाहूँ मैं, जिंदगी में, संसार में आधे लोग तो ऐसे हैं जो भगवान के नाम पर निरा दिखावा करा, भगवान के नाम पर निरा दिखावा करा, निरा नकली का। भीतर की भावना हुआ, भगवान मांगदा कोनी, न्यू भी मन्ने यू दे, यू दे, वो तो सिर्फ भावना का भूखा हुआ। भावना के हुआ? जिंदगी में एक सच्चाई बताऊं मैं, दिल की भावना हुआ है, जो दिल में भगवान के प्रति प्यार है, जो मन सोचा है, जो हम बतलावा अपने मन तै, वो ही सब कुछ है। और नू दिखावे में कुछ नहीं होता। इसका कहने का मतलब यह, जुकर माँ बाप का रपटे मार दिए, लात मार दी, बाल पाड़ दिया, ये भगवान किसे, और वो मंदिर में जाकर ना चून चढ़ा दो, गुड़ चढ़ा दो। ये बात मतलब से देखी है हमने आस पास में, पड़ोस में, ये चीज देखी है हमने आस पास पड़ोस में। आंखें देखी चीज देखी हमने। भाई, आंखें देखी बात है ना, आंखें देखी बात है। अभी माँ बाप का सिर के बाबरे पाड़ दो, रपटे मारो, लात मारो, और बाहर गुड़ चढ़ाओ, चून चढ़ाओ, ये किसी चीज, ये किसे काम की नहीं चीज, कत्ती किसे काम की नहीं। जब मान ले अपना कर्म का पहले सुधार करना चाहिए, कर्म का सुधार क्यों है, माँ बाप की इज्जत करो और अपने आप ने भगवान भी जब मानेगा, तो पहला माँ बाप की इज्जत होगा, जामन वाले की, धरती माता की। जब एक इंसानियत पल्लै हो नी, उसे ना भगवान के दीवे चुगड़े लाणे चाहिए, न्यू कोई फायदा नहीं। पाप की गठड़ी लेकर भीतर में, सब खातर है चीज, सब खातर है। ये भी वो मेरी छोरी का, पायल का ब्याह करवाणा पड़ गया। ये पायल का ब्याह करवाणा, या कै साल की होगी थी, 24-25 साल की होगी थी छोरी। तो मान ले कितने की भी ला ले, 24, 25, 26 साल की, बालक कोनी थी। जमा न्यू खून के आंसू रोऊं हूँ मैं, मतलब रिश्ते खातर जाणदे होए भी किसे नै कोई छोरा नहीं बता, सब जाणै फिर भी आड़े रिश्ता बण सकै आड़े, सब नै बेरा था कति बाडे था। तीन तो भाभी थी और भतीजा की बहू थी, किसे नै भी गलती तै न्यू नहीं कहा कि भी आड़ा कर दो, क्यों? उल्टा हर जगह न्यू सोचैं थे, भाई म्हारी भतीजी का हो जा, म्हारी भांजी का हो जा, म्हारी मौसी की छोरी का हो जा, म्हारी बुआ की छोरी का हो, सब अपनी अड़ाऊं थे पहला। भाई म्हारी का होणा चाहिए पहला। म्हारी का होणा चाहिए। तो मतलब या चीज बहुत गलत है, गलत तै भी आगे है, गलत तै भी आगे है। ये दुनिया न्यू कह रहा है। एक मन्नै एक सीधी पाधरी में एक बात बताणा चाहूँ हूँ, ध्यान तै सुणियो। देख, मेरी मेरे भतीजे गेल बात होई, मेरा भतीजा जयपुर रहवै, तो बात होई, राजी खुशी का फोन करया, तो उसनै के कह्या, बोल्या, बुआ, कोई काम था उसनै मेरे तै, मेरी किसी भी कारण तै मैं उसके काम नहीं आई, कोई मजबूरी थी मेरी भी। तो उसनै के कह्या कि भाई, मन्नै कह्या, मखा भाई, मेरी छोरी 26-27 साल की हो गई थी, मान ले, म्हारे घर में इतनी मजबूरी थी, मैं बिना आदमी के और बिना भाई के कोई 26-27 साल की छोरी नै घर में कुंवारी नै रख के दिखाओ, मैं टांग तळै को लिकड़ जूं, जो रख के दिखाओ। और बच्चे बच्चे का नेचर होवै, दिमाग होवै। तो फिर उसके बाद के होया, तो उसनै कह्या, बुआ, फिर तो तेरे मन में म्हारे प्रति गस है, गस की सुण ले। अगर मैं कति दिल खोल कै कहूँ या बात, गस की ना तो मन्नै किसे तै गस जीवन में, किसे तै कोई गस नहीं। और सारे ब्लॉग देखा ए टू जेड, डाल देख साथ तू सब ब्लॉग देखा है। ना तो मैं कदे किसे नै जिंदगी में संदाई, ना तो मेरे भीतर में या भावना, हाय दे दो, हाय दे दो, हाय दे दो, किसे के प्रति भावना नहीं। जो बात कहण की होगी, वाए कहूँगी, ठीक है। तो ये उसनै, उन्नै खुद सोचणा चाहिए था कि भी बुआ की छोरी 26-27 साल की, फूफा तो जो भगोड़ा था, था, उसका तो कोई मैटर ही नहीं था। थमनै तो टेम सेती न्यू धोरै ल्याकै न्यू करवाणा था कि भी बुआ, हम खड़े, हम भी तेरे इसे भाई के, इसे तेरे खुद के बेटे हैं, ले हम करवावांगे तेरे बेटियां का ब्याह। जब तो थम मेरे सिर के ताज थे, ताज मेरे सिर के। थमनै जिंदगी भर न्यू छाती तै ला कै राखा। एक तो न्यू है भाईचारे तै भी कसूता काम हो रहा, मतलब ना तो हम बुरे में और ना हम अच्छाई में, ना हम बुरे में, सबके खातर है बात। और म्हारी इसमें नहीं, कास्ट म्हारी बिरादरी में जो भी वो माच रहा है, नहीं, वो भी सब जाणै है, भाभी भी, भतीजा भी, वो भी सब जाणै है। कोई न्यू बता कै राजी कोनी, आड़ा कर दो, आड़ा क्यों? मैं तो न्यू पूछूं हूँ, इन भी इतनी भीतर में इतनी गस अर पाप की गठड़ी लेकर घूमो हो, कड़ै लेकर जाओगे? सब के खातर है बात, जो इतना पाप लेकर भीतर में घूमो हो, इस पाप नै कड़ै सी जाकर खुलेगी थारी पाप की गठड़ी। और मन्नै तो अपना कर्म कर दिया, कोई नहीं, गेल ला कै खड़े होकै कर दिया। गेल ला कै जो मौके पर खड़े हो गए, मान ले, मैं भी तो सारयां कै गई थी ब्याह में, मैं भी तो सबके अटेंड कर राखे ब्याह। न्यू तो है नहीं भी खाली किसे कै जाकर खड़ी होगी। उन्नै अपना कर्म करया लेण देण का, हमनै अपना कर्म करके गए लेण देण का। न्यू तो है नहीं भी घर में आदमी नहीं था, बेटा बाप नहीं, हमनै जुकर और बाहण, पांच बाहण, जो पांचवां नै करे, वो हमनै करया। या बात कहना चाहूँ मैं। सुन, इतना नहीं जलो, ना इतना फूको, ना इतना जलो, ना इतना फूकना चाहिए किसी के बाबत। सब खातर है बात, अपने आप तै मतलब रखो, मिलजुल कर रहो। मिलजुल कर रहो किसी के प्रति। और हर एक घर में, या बात और सुन, हर एक घर में, हर एक घर में सुकून ही जरूर होवै। कड़ी तो सुकून ही हो जा। और कड़ी वा कौन थी? उन्नै जिन्नै राम बनवास भेज्या था, कौन थी वा लुगाई? उसनै राम में, उसका नाम नहीं मेरे याद आ रहा, उसनै वो के कोई, मेरा के नाम था उसका, भूल गई मैं, उसका नाम के था। उसनै राम 14 साल के बनवास पे भेज्या, घर में इधर के उधर ला कै, जूते लगा कै, हर घर में सुकून ही जरूर होवै है। और उस सुकून की वजह तै हर घर में दराड़ पैदा होवै है और घर पाटै हैं, रिश्ते खराब होवै हैं। हर एक सुकूनी, वो जो वहाँ खेल्या करदा, के खेल्या करदे काजल, तू पढ़ी लिखी, मैं बाजी खेल्या नहीं करदा, बाजी खेल्या करदा, वो कौरव पांडवां में बैठ कर वहाँ खेल्या करदा। तो हर घर में एक सुकूनी जरूर होगा। घर पाड़ण खातर लुगाई, घर में एक लुगाई पावेगी, अर घर में एक लोग हो या छोरा हो या बेटी हो या बेटा हो, एक घर में सुकूनी जरूर होगा, रिश्तेदारी तड़वावेगा और रिश्तेदारी भी तड़वावै, भाईचारा भी खत्म करवावै। वो काम में इसे गलत गलत करता है। उन, मतलब, दिमाग बिजनेसमैन में, बिजनेसमैन दिमाग चलावै है, रिश्ते इतने खराब करता है, आपको आप इतने खराब करवाता है, इतने बहुत ज्यादा। तो यो खराब खरूब रिश्ते रास्ते न्यू करने नहीं चाहिए। रिश्ते रिश्ते की ढाल होने चाहिए। के ले जोगे, कड़ ले जोगे पाप की गठड़ी सिर धर कै ना। और अपने आप तै पूछो या बात, मैं नहीं कहती कुछ भी। अक भई बुआ, भई बुआ तो फिर बुआ के मन में रंजिश हमारे प्रति, बुआ का तो छोरा भी लग थारा कोई बुरा करेगी, बुआ के छोरे बुरा करेंगे, लोग बुरा करेगा। मेरे पल्ला है के रंजिश करूँगी मैं? तो किसे तै रंजिश नहीं कर सकती जीवन में, किसे तै भी। न्यू है, जब कोई म्हारे काम नहीं आया, फिर हम उन उम्मीद भी नहीं रखनी चाहिए अक भई वो कोई बंदा म्हारे काम आओगा। पहला खुद देखो ना, जो खुद के ऊपर या बात लागू हो, अक भई किसी की 26-27 साल की बेटी कुंवारी हो और उसकी कोई मदद नहीं कर रहा हो, बिना आदमी के, बिना भाई के, बाप के घर में, तो उसके ऊपर के गुजर रही है। तो या बात अपने तै लागू करो ना, दूसरे पर अत्याचार इतने करो जो खुद पे, मतलब, करे हो अत्याचार, ठीक रहो। मेरा कहने का मतलब यो है, अपने आप को सुधारो, कुछ नहीं धरया। ऊपर ऊपर के राम, राम भगवान, ये फिल्म ऊपर ऊपर की किसे काम की नहीं, किसे काम की नहीं। मन साफ करो, सच्चा मन करो, और उसे में भगवान है। नौटंकी भगवान ना गेल, भगवान ने भी दुनिया छोड़ दी है आजकल तो। इतने मन्नै अपने आंख्यां तै देखी है चीज, भगवान ने भी छोड़ दी दुनिया। भगवान, भगवान तो जब अच्छा लगा, जब जो मन की सफाई करनी पड़े पहला, भगवान को दिल में बसाने खातर मन साफ रखना पड़े। मैं गलत कहूँ काजल? और ये जो घर घर में लुगाई हैं, या लोग हैं, या छोरे हैं, या बेटी है, ये सुकूनीपणे का काम करा है, ये बंद कर दो, थारे कर्मा में जुड़ा है। थम तो चले जाओगे, मर मरा जाओगे, थारे बालक भुगत के मरेंगे आगे। बच्चा ना भुगतान करना पड़े फिर गलत चीज का। इसलिए कुछ नहीं धरया, सुधर जो। एक बार ने हजार बार, कोई रिश्तेदार भी आ लिया, आरे पारे उठ बैठ के सुधर जो, कुछ नहीं धरया, भुगतान करना पड़ा। सो गाइस, ये पायल का लहंगा है और ये कार्तिक की शेरवानी, तो ड्राई क्लीन के लिए देने जा रहे हैं। ठीक है। सो यार, फाइनली मैंने कपड़े बदल लिए हैं। जारू। तो चलो चलते हैं, ड्राई क्लीन के लिए दे देंगे। वो भी तो टाइम लगाएंगे ना, वो भी तो अपना प्रोसीजर करेंगे। Let's see कितने पैसे लेते हैं और क्या। यही पे है इधर ही। Let's go. So guys, हम जा रहे हैं ड्राई क्लीन कराने और रेल की फाटक बंद थी यार। अरे भाई साहब। सो गए थे। मुझे लगा बंद होगी, मैं डाउट में थी। शादी के हैं लहंगा और शेरवानी, इनकी ड्राई क्लीन करवानी है। कितने दिन में दोगे? दिन का टाइम दे दो, तो जल्दी है। हाँ ठीक है, 4-5 दिन। क्या क्या है? हाँ, ये रही पजामी। हाँ, दस रही है अभी पूरी, है नी? हल्दी हुल्दी में। दुपट्टा की भी होएगी क्या ड्राई क्लीन? हाँ, होती है। प्रेस तो नहीं होती, बट इस पे ना पैंट पे हो जाती है, इस पे भी होती है। स्टीम प्रेस होती है इन पे। अच्छा, अच्छा। हाँ। अरे, स्टीम के साथ वो जो स्टीम। खरीदा है, रेंट पे लाए? खरीदी है, रेंट पे होती तो फिर आपको थोड़ी देते ड्राई क्लीन के लिए। 25,000 रुपए की ली थी। सुविधा से ली थी। देखो, ये रहा सुविधा, इसका भी लहंगा खरीद कर लाए थे और ये भी। 25 साल बाद मेरा बेटा ही पहनेगा इसको। हाँ, जो पापा ने पहनी थी, वो बेटा पहन के जाएगा पैसे। ड्राई क्लीन इसलिए करा रहे हैं क्योंकि इनकी एल्बम बनेगी ना, तो एक बार फोटो शूट करेंगे, क्योंकि रात हो गई थी शादी के टाइम, उस टाइम फोटो खींच नहीं पाए थे। और शादी के टाइम यही रहता है, चलो, चलो, चलो। हाँ, तो फिर हमने सोचा कि एक बार शूट हो जाएगा तो ड्राई क्लीन करा लेते हैं, क्योंकि फिर ज़्यादा होती है, उनमें भी टाइम देना पड़ता है थोड़ा। हाँ, वही तो, उसमें टाइम देना, इनको टाइम ही नहीं मिला। इनके बोले 2200 रुपये, फिर बोले 2000 रुपये, फिर भाई से पूछी, कह रहा शेरवानी के तो 300 रुपये लगते हैं। तो फिर वो बोला जी वो तो नॉर्मल वॉश करके सर्फ मार के दे देगा। तो यू काम तो हम भी कर सकते करा, राइट? टब में गेर का ना। ना, पैंट तो धो सके, पर यो शेरवानी की है ना, थोड़ी सी जरकन में है ना। पैंट धो सका है। वो सर्फ में तो कर सका है, पानी में और सर्फ में तो बिना घूस मारे। बिल्कुल आराम से। भाई साहब, 2200 रुपये तो नू बोले, लास्ट 2000 रुपये दे दियो, 200 रुपये कम। पहले नू बोला 100 रुपये कम करूंगा। ये 250 रुपये कम करे। पर लगा, पहले रेट नहीं बताना चाहिए था शेरवानी का ना। हाँ? रेट नहीं बताना चाहिए था शायद शेरवानी का। ना, ये पीस देख के ही बताऊंगे रेट। हाँ, पता नहीं भाई, बट काफी महंगा था यार, 2200 रुपये। बाकी हमें पता नहीं गाइस, आप लोग बताना कमेंट सेक्शन में क्या सीन है। लहंगे के 500-700 रुपये होया करे सिर्फ ओनली, बस। हाँ, मतलब बहुत ज्यादा थे यार। 1200 रुपये। ठीक है, ठीक हो रहा है। पूरा रेड टेप भी है, आगे देख के चला लेना, पीछे मुड़ मुड़ के देखा बता। मुड़ मुड़ के ना देख। कार्तिक, तेरी इज्जत नहीं होंदी आड़ा। क्यों, इज्जत क्यों नहीं होती? लोग कमेंट करन को, थम ना, कार्तिक रुपया नहीं कमाता तो थम इसकी इज्जत नहीं करते। ऐसा कुछ नहीं है। लोग तो कमेंट में नू भी अरे, करते नहीं इज्जत। लोग तो कमेंट में नू भी करेंगे, ये काम भी करेगा, काम करना गुनाह हो गया। हाँ। ऐसा कुछ नहीं होगा सबका। हाँ। सबकी सोच हुआ है। वो लोग है नहीं, न्यू कह रहे हैं, भी रख नहीं सकती पूरी जिंदगी। चाहे गोले पे माटी गिरनी पड़ी हो, मैं जिंदगी भर रख के दिखाऊं। वो तो जिसका ब्याह थो बदमाश था, लुच्चा था, लंगोटी का कच्चा, ज्यादा बच जा। ठीक है, पहुंच जाएगी। घणा याद करा पापा ने बहुत ज्यादा। 40 पे चल उसने पे। हद से ज्यादा याद करा उसने। क्या तरो है? भाग्य के लिए कि कोई नहीं बैठ सकता, ठीक? जो काले ने बाघा बना रख्या, ओड़ा तारा गामा तड़के ते सांझ तक। कोई बात नहीं, पर दबा दे के छाती पता नहीं लगा, ठेका ठा रे का दल कुआन का है न क्यों? देखे, बोलिए री। बोल। बोल, पटर पटर तो कर बोल रही। नुआ मेरी चैन बनवा सोने की 2 तोले की। गाइस, आप लोग बताओ, बनवानी चाहिए मम्मी की चेन गोल्ड की? मम्मी नु कह, मेरा हाथ ना चुबावा, नु कह, ब्याह कर ले। ये फिर गाइस, मेरे ब्याह के पीछे लाग रही है यार, मेरे ब्याह के पीछे लग। पोपड़ा जा, उसके गंजे टाटरे ना फोड़ कर, जिसने नु झूठ बोल का कला कर लिया है। अक भाई, मैं भी दूंगा, टूम भी दूंगा, टूम भी खा गया, टूम भी खा गया, और वो भी खा गया, पीसे भी खा गया, टूम भी खा गया। प्लाट तो पहले तो नाम था, बेच गया था 3,55,000 का, छुटवाई हो हमने, पीसे दे के तेरी नानी ने। ये प्लेट भी है? फिर किसकी है? इसके भी क्या काम है? ठीक है, कोई बात नहीं। ये प्लेट ही थी कौन? घर में यूज हो जाएंगे तो दूसरे पास। ना, ना यार, ठीक है। यो थारा माल था ना, यो तो थारा होगा। 2 महीने बाद याद आया। रह गया था जी, बस इतना अच्छा काम चल जाए, वो भूल गया। ये दो प्लेट रह गई, हमारा घर का कचरा खत्म किया। सो गाइस, यहाँ पे मैं देख रही हूँ चावल, क्योंकि मम्मी गई है प्याज वगैरह काटने। और यहाँ पे बनाई है पायल ने सब्जी, पता नहीं किस चीज़ की है। सो ठीक है गाइस, गुड नाइट एंड मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। I hope आप सबको ये व्लॉग अच्छा लगा होगा। अच्छा लगा तो लाइक, कमेंट, शेयर करना मत भूलना, क्योंकि इसके बाद मेरी और कार्तिक की लड़ाई हो गई थी, तो मैं आप लोगों को नेक्स्ट व्लॉग में बताऊंगी। सो बाय।